बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ग्रेड 2 आपको अपने सेकंड सेशन में खुश आमदीद कहती हूँ। हमारा चौथा वीक चल रहा है, ठीक है, वीक नंबर 4। और आज जो हम जो है नया लेसन स्टार्ट करने वाले हैं, जो कि सफ़ा नंबर 23 और 24 पर है, ठीक है। ये सबक स्टार्ट करने से पहले थोड़ा सा हम गपशप कर लेते हैं, ठीक है। आप जो है कौन कौन सी गेम खेलते हो? भागना खेलते हो, एक दूसरे को पकड़ पकड़ाई जिसे हम कहते हैं, छुपन छुपाई खेलते हो, और क्या खेलते हो? लूडो खेलते हो, हाँ, और क्रिकेट खेलते हो, फुटबॉल खेलते हो, ठीक है। और क्या गेम खेलते हो? बैडमिंटन खेलते हैं कुछ बच्चे, बैट बॉल ज़्यादा खेलते हैं और फुटबॉल ज़्यादा खेलते हैं, पकड़ पकड़ाई, ठीक है। ये एक्टिविटी ऐसी है कि जो आपको आपके लिए जो आपके मेंटल को माइंड को फ्रेश कर देती हैं, ठीक है। आपकी जो मेंटल ग्रोथ होती है, फिज़िकल ग्रोथ होती है, वो इन एक्टिविटीज़ की वजह से वो ज़्यादा फास्ट हो जाती है, ठीक है। जो बैठ के आप कंप्यूटर पे मोबाइल पे खेलते हो वो एक्टिविटी इतनी अच्छी नहीं होती, क्योंकि उससे आप स्ट्रांग नहीं होते। आप उठ के भागा करें एक दूसरे को, आजकल भी घर के अंदर ही पकड़न पकड़ाई खेला करें, गेम खेला करें, ठीक है। मैं भी जब छोटी होती थी मैं बहुत सी गेम्स खेलती थी, स्पेशली पकड़न पकड़ाई, आँख मचोली, आँखों पे पट्टी बांध के हम एक दूसरे को पकड़ते थे, छुपन छुपाई खेलते थे। एक दो तीन बच्चे छुप जाते थे और एक उससे ढूंढता था और फिर हम जैसे इसमें जो है कुछ बच्चे हैं, इनमें से अब्दुल्ला, अहमद और मरियम बहन भाई हैं, और वो अपनी जो हैं नानों के घर गए थे। वहाँ उनके कज़न आए हुए थे, खाला के बच्चे, उनका नाम फ़ाइज़ा और उसामा था, और ये छुपन छुपाई खेलने लगे, ठीक है। पहले कब पकड़न पकड़ाई खेलते थे, कभी ऊंच नीच आपने खेली है कभी? हाँ, खेला करें ना, स्कूल में तो बहुत ही मज़ा आता है ऊंच नीच खेलते हुए, ठीक है। यानी ऊंची जगह पे आप खड़े हो जाते हो, फिर आपको कोई नहीं पकड़ सकता। जब आप निचली जगह पे जाते हो तो ग्राउंड में प्लेन जगह पे, तो फिर आप पकड़े जाओ तो फिर आप चोर बन जाते हो। चोर वो होता है जो दूसरों को पकड़ता है या दूसरों को ढूंढता है, ठीक है, वो बन जाते हो, ठीक है। इसमें भी जो है ये बच्चे पाँचों जो हैं वो खेल रहे हैं। आए देखते हैं कि क्या खेल खेल रहे हैं, ठीक है। यानी ये जब बच्चे इकट्ठे होते हैं तो वो मुख्तलिफ़ किस्म की गेम्स खेलते हैं। इसमें आप हंसते हो, खेलते हो और इन्जॉय करते हो, ठीक है। चैप्टर का जो आपका चैप्टर का नाम है वो है आँख मचोली। क्या नाम है? आँख मचोली, ठीक है। आइस पे पट्टी बांध के हम खेलते थे, दूसरों को पकड़ते थे, ढूंढते थे। सबसे पहले आप आज की डेट लिखेंगे, CW लिखेंगे चैप्टर के ऊपर, 14/4/2020। ये 20 सिर्फ नहीं लिखना, 20 लिखने, ठीक है, क्योंकि आप सिर्फ 20 लिखोगे तो फिर आगे कुछ भी लिख सकते हैं, 21, 22, ठीक है। अभी ऊपर क्या लिखा हुआ है? अलीमद आ नून खे, आँख, आप पहले भी पढ़ चुके हो। मचोली थोड़ा आपके लिए नया वर्ड है। ये मीम है, साथ चे और वाव, मचो, लाम छोटी ये ली, आँख मचोली, ठीक है। अभी हम रीडिंग स्टार्ट करते हैं। बेटा जी आपने गौर से सुनना है, चैप्टर थोड़ा सा लंबा है क्योंकि 2 पेजेस पे है, ठीक है। तो इसलिए मैं साथ साथ जो वर्ड मुश्किल हैं वो मैं आपको, इमला के अल्फाज जो आपके होंगे वो आपको मैं साथ साथ सर्कल कराती रहूँगी, ठीक है। बेटा जी आपने मेरे साथ साथ सर्कल करने हैं और एक एक लफ्ज़ पढ़ने हैं, और फिर आपने इसकी रीडिंग अपनी मामा को सुनानी है। जो वर्ड नहीं आएगा आपने अपनी मामा को सुनना है, मामा से समझने, या मेरी वीडियो बार बार देखनी है तो आपको हर वर्ड समझना, पढ़ना और लिखना समझना आ जाएगा, ठीक है। एक दिन अब्दुल्ला, अहमद और मरियम नानी के घर गए, ठीक है। कौन गए? 3 बच्चे थे, अब्दुल्ला, अहमद और मरियम। किसके घर गए थे? अपनी नानी जान के घर गए थे। वहाँ उनकी खाला जान भी आई हुई थी। कौन आया हुआ था नानी के घर? खाला जान। खाला जान के बच्चे फ़ाइज़ा और उसामा भी थे। ये आप ऊपर देखिए 3 बहन भाई, अब्दुल्ला, अहमद और मरियम, और खाला के 2 बच्चे और हो गए, फ़ाइज़ा और उसामा। यानी इसमें 1 2 3 लड़के हो गए, 1 2 गर्ल्स होगी, ठीक है। वो सब मिलकर बहुत खेले। खेले को सर्कल करें, खे ये खे, लाम बड़ी ये ले, 4 वर्ड हैं। खे, काफ और हे जोड़ के लिखने हैं, खे ये लाम बड़ी ये ले, खेले, इसको सर्कल करें। कभी पकड़म पकड़ाई, ठीक है, इसको भी सर्कल करें।
कभी ऊंच नीच, इसको भी सर्कल करें, और आँख मचोली, यानी सारी गेम्स उनने खेली क्योंकि वो कज़न इकट्ठे हो गए थे। एक बच्चा आँखों पर पट्टी बांध कर, ठीक है, आँख मचोली को भी सर्कल करें। एक बच्चा आँखों पर पट्टी बांधकर अपने साथियों को पकड़ने की कोशिश करता। वो जिस साथी को पहले पकड़ लेता उसकी चोर बनने की बारी आ जाती। ठीक है, चोर बनने की बारी क्या कि फिर वो अपनी आंखों पे पट्टी बांधता और दूसरों को पकड़ने की कोशिश करता। ठीक है, सब खेलों में बहुत मज़ा आया, बहुत शोर मचा और नानी जान से डांट भी पड़ी। ठीक है, नानी जान ने बहुत गुस्सा किया कि तुम लोग पांचों ने मिलके क्या आसमान सर पे उठाए हुए, बहुत डांट पड़ी। ठीक है, अभी देखिए बेटा जी, ये आपको पिक में नज़र आ रहे हैं, ये कितने बच्चे हैं आपको मैंने बताया था, 1 और 2 गर्ल्स हैं। ठीक है, और 1 2 3 ये कौन है, बॉयज़ हैं। ठीक है, ये उसामा है जिसकी बारी है, चोर बना हुआ है, इसने सबको ढूंढना है। ठीक है, ये बेड के नीचे जो हैं ये फ़ाइज़ा हैं, ये जो छुपी हुई हैं ये मरियम है, ये जो हैं ये कौन है, अब्दुल्ला है, और ये जो पीछे छुपे हुए हैं वो कौन है, अहमद हैं। ठीक है, ये सारे जो हैं यहाँ छुपे हैं। अभी हम इनके बारे में पढ़ेंगे। अहमद कहाँ छुपा हुआ है, कर्टन्स या पर्दों के पीछे। मरियम कहाँ है, ये भी पर्दे के पीछे। अब्दुल्ला कहाँ है, अब्दुल्ला ये सामने खड़े, ये कहीं जाने की कोशिश कर रहा है। अब फ़ाइज़ा कहाँ है, बेड के नीचे, और उसामा ये इनको ढूंढेगा। ठीक है, ये सारे छुप रहे हैं। अब नीचे आ जाए बेटा जी। फ़ाइज़ा ने कहा चलो अब छुपन छुपाई खेलें। ठीक है, फ़ाइज़ा का मशवरा था कि अब छुपन छुपाई खेलें। फ़ाइज़ा कौन है, ये जो बेड के नीचे चली गई हैं। उसामा चोर बना और गिनती गिनने लगा। ये देखो, ये चोर बना हुआ है, यानी इसने सबको ढूंढना है। और ये ऊपर लिखा हुआ 8 9 10, इसने 20 तक काउंटिंग करनी है। गिनती को भी सर्कल करें बेटा जी। सब ने कहा 20 तक गिनो। सबका क्या मशवरा था, 20 तक गिनो। ये देखें, बे ये और सीन, बे के नीचे ज़ेर है, ये छोटी ये होगी। ठीक है, फ़ाइज़ा जल्दी से बिस्तर के नीचे छुपी। फ़ाइज़ा कहाँ छुपी, देखो मैंने आपको बताया था ये फ़ाइज़ा है। फ़ाइज़ा कहाँ छुपी, बेड के नीचे छुप गई, बिस्तर के नीचे छुपी। मरियम और अहमद पर्दे के पीछे, ये मरियम है और ये अहमद है, ये कहाँ छुपे, पर्दे के पीछे। और अब्दुल्ला स्टोर में जा छुपा। छुपा को सर्कल करें, छुपा यानी वहाँ छुप के बैठ गया। उसामा ने कहा मैं आ रहा हूँ। उसामा ये जो चोर बना हुआ है, ठीक है, इसने कहा कि मैं अब भी आता हूँ। लेकिन ये क्या, अब्दुल्ला तो खुद ही भागता हुआ बाहर आ गया। ये अब्दुल्ला जो है किसी चीज़ से डर के खुद भागता हुआ स्टोर से बाहर आ गया। उसामा स्टोर में तो कुछ आवाज़ें आ रही हैं। ठीक है, ये चलाया कि उसामा स्टोर में तो कुछ आवाज़ें आ रही हैं। ये घबरा के वापस आ गया। सब अपनी अपनी जगह से बाहर निकल आए और बोलने लगे। ठीक है, जगह, जीम गाफ, जग गाफ है गा, इसको भी सर्कल करें। नून का क्याफ कश वाला काफ है और लाम है। जब कश वाला काफ जो है किसी के साथ जुड़ता है तो गोल हो जाता है। ठीक है, सब अपनी जगह से बाहर निकल आए और बोलने लगे। क्या क्या आवाज़ें, कैसी आवाज़ें। ठीक है, यानी सब डर गए कि ये कहाँ गया था और किस तरह की आवाज़ें आ रही। पेज टर्न करें बेटा जी, ये पेज नंबर आ रहे हैं 24। अभी हम 23 पढ़ रहे थे। ठीक है, अहमद ने कहा चलो देखें तो। अब्दुल्ला सबको स्टोर में ले गया। ठीक है, सब स्टोर में चले गए। वहाँ हल्की हल्की म्यू म्यू की आवाज़ें, ये आवाज़ें लिखा हुआ है, आ रही थी। बेटा जी आप हल्की, हे लम हल, काफ छोटी ये की, इसको भी सर्कल करें। और आवाज़ें, अली मद आ, वाव अली वा, जी ये ज़ैन, नून गुरना, आवाज़ें, इसको भी सर्कल करें। ठीक है, कि वहाँ किस किस की आवाज़ें आ रही थी, बहुत स्लो म्यू म्यू की आवाज़ें आ रही थी। वो सब भाग कर नानी जान के पास गए। सब डर गए और भागे भागे अपनी नानों के पास चले गए। नानी जान, स्टोर में से आवाज़ें आ रही हैं। नानी जान हंस कर बोली, हाँ
وہاں تو بلی نے بچے دیے ہیں. اب انہیں کس کی آوازیں آ رہی تھی؟ بلی کے بچوں کی، میو میو کی. سارے بچے بولے نانی جان ہم انہیں پیار کریں گے. ٹھیک ہے، کیونکہ ہر بچے کو بلی کے بچے چھوٹے جو کٹن ہوتے ہیں کیٹ کے وہ بہت پسند ہوتے ہیں. تو انہوں نے کہا کہ ہم انہیں جا کے پیار کرتے ہیں. نانی جان نے کہا دیکھ بھال کر ہاتھ لگانا. ٹھیک ہے، کیونکہ وہ ابھی بہت چھوٹے اور ان کی ماما کو وہ بہت پیارے ہیں. کہیں بلی نہ آ جائے. سب اسٹور میں گھس گئے اور سین گھس کو سرکل کریں بیٹا جی. احمد اور اسامہ دو چھتی پر چڑھے. یہاں تو کوئی نہیں ہے. ٹھیک ہے، مریم نے رضائیوں میں تلاش کیا. ان نے اپنے بستروں میں تلاش کیا. اسٹور میں بستر ایکسٹرا رکھے ہوتے ہیں، رضائیاں انہیں کہتے ہیں. ٹھیک ہے، اس کو سرکل کریں آپ. یہاں بھی نہیں ہے، مریم کو بھی نہیں ملے. فائزہ نے کیا کیا؟ فائزہ نے سیڑھیوں کے نیچے سے ایک کپڑا ہٹایا تو اس سے بچے نظر آئے. اس نے شور مچا کر سب کو بلایا. ٹھیک ہے، اس نے کیا کیا کہ سب کو بلایا کہ مجھے نظر آ گئے سیڑھیوں کے نیچے اس کپڑے کے نیچے بچے. 3 بچے ایک دوسرے کے ساتھ جڑے بیٹھے تھے. ٹھیک ہے، کس کے بچے؟ بلی کے بچے. اب ان کے کلر بتا رہے ہیں. ایک سفید، ایک کالا اور ایک بھورا. کس کلر کے ہیں؟ سفید، کالا اور بھورا. بھورا کس کلر کو کہتے ہیں؟ براؤن. ٹھیک ہے، یہ دیکھیے بیٹا جی، یہ نیچے نظر آ رہے ہیں. یہ سفید ہے، یہ کالا ہے اور یہ بھورا ہے یعنی براؤن. ٹھیک ہے. فائزہ نے کیا کہا؟ یہ بھورا میں لے کر جاؤں گی، کیونکہ وہ اپنی نانوں کے گھر آئے ہوئے تھے اور واپس انہیں اپنے گھر جانا تھا. تو کہتے ہیں یہ تو ہم لے کے جائیں گے چھوٹا سا. مریم نے کہا نہیں، بھورا تو میرا ہے. مریم کو بھی بھورا پسند آ گیا. ابھی وہ بحث کر ہی رہی تھیں، یعنی وہ بحث کیا کر رہی تھی کہ وہ آپس میں جھگڑ رہی تھی. ایک کہتی تھی مجھے بھورا والا پسند ہے، دیکھیں کیوٹ کتنے ہیں نا، اور دوسری کہہ رہی تھی مجھے پسند ہے. ابھی ان کے درمیان ایک بحث، ایک لڑائی شروع ہو گئی تھی کہ اتنے میں ایک زوردار آواز آئی. کیا آواز آئی؟ میاؤں. ٹھیک ہے، کس کی آواز ہے یہ؟ بلی کی. ٹھیک ہے، گڈ. انہوں نے پیچھے مڑ کر دیکھا. ٹھیک ہے، پیچھے مڑ کر، چھ بڑی یہ 6 پیچھے مڑ کر دیکھا. بلی غصے سے انہیں دیکھ رہی تھی. ٹھیک ہے، وہ غصے سے دیکھ رہی تھی. غصے کو بھی انڈر لائن کریں، سرکل کریں بیٹا جی. غصہ بھی آپ نے املا کے الفاظ میں لکھنا ہے، غین صاد اور بڑی یہ. ٹھیک ہے، یہ غصے کے اوپر اور بلی کے اوپر کیا چیز ہے؟ یہ چھوٹا سا W کسی کو پتہ ہے یہ کیا چیزیں ہیں؟ تشدید. گڈ. یہ کیا چیزیں ہیں اوپر؟ تشدید. تشدید کون سا ورڈ کے اوپر تشدید ڈالتے ہیں؟ جو ڈبل پڑھا جائے. ٹھیک ہے، جو 2 بار پڑھا جائے. لکھا کتنی بار جائے؟ 1 بار. جیسے بل، لام کتنی بار پڑھا جا رہا ہے؟ 2 بار. بل اور لی. ٹھیک ہے، اس لیے اس کے اوپر تشدید ہے. غصے، سواد 2 بار پڑھا جا رہا ہے، اس لیے اس کے اوپر تشدید ہے. انہیں دیکھ رہی تھی. اب دیکھیں بیٹا جی، یہ نیچے بلی جو ہے نا اتنے غصے سے دیکھ رہی ہے کہ تو وہ سمجھ رہی تھی کہ یہ میرے بچوں کو اٹھا کے لے جائیں گے، اس لیے وہ ان کو غصے سے دیکھ رہی تھی. اگر یہ اٹھاتے تو یقیناً ان پر حملہ کر دیتی، کیونکہ بلی کو بہت غصہ آتا ہے. ٹھیک ہے، ابھی آپ نے بیٹا جی کیا کرنا ہے؟ آپ نے صفحہ نمبر 23 اور صفحہ نمبر 24 ان 2 کی ریڈنگ کرنی ہے، پڑھائی کرنی ہے اور ماما کو سنانا ہے. کوئی جلدی کرنے کی ضرورت نہیں ہے. آپ نے پورا پیج نہیں پڑھنا، پہلے والا میتھڈ آپ نے فالو کرنا ہے. ٹھیک ہے، آپ نے کیا کرنا ہے؟ ایک دن یعنی آج کیا ہے؟ ٹیوزڈے. صرف آپ نے یہ 4 لائنز پڑھنی ہے. 1 2 3 4 اونلی 4 لائنز کی ریڈنگ کرنی ہے. اگر آپ کو آگے بھی آتی ہے آپ نے نہیں پڑھنا. ٹیوزڈے کو آپ نے 4 لائنز، وینسڈے کو نیکسٹ 4 لائنز 1 2 3 4. ٹھیک ہے، تھرسڈے کو آپ نے 1 2 3 لائنز پڑھنی ہے اور فرائیڈے کو 1 2 3 4 لائنز پڑھنی ہے اور سیٹرڈے کو یہ.
ٹھیک ہے. یہ پورے ویک میں آپ نے یہ چیپٹر کمپلیٹ کر دینا ہے اور پھر سنڈے کو آپ نے ماما کو پورا سنانا ہے. ٹھیک ہے. آپ نے پورا چیپٹر ایک دن میں نہیں پڑھنا، کیونکہ جو ورڈ آپ کو نہیں آئے گا ماما آپ کو بتاتی رہیں گی، پھر اگلے دن بھول جاؤ گے، تو ایسے صحیح بات نہیں ہے. آپ نے صرف 4 لائنز یاد کرنی ہے. جب وہ ہوگی تو پھر آپ نے نیکسٹ 4 لائنز نیکسٹ ڈے یاد کرنی ہے. ٹھیک ہے. ابھی جو آپ نے یہ پڑھائی کرنی ہے یہ آپ کا ہوم ورک ہے. دوسرا آپ کا جو کام ہے ابھی، وہ آپ کو جو میں نے ابھی ورڈ انڈر لائن کروائے تھے وہ آپ نے املا کے الفاظ کے طور پر لکھنے. اوپر سب سے پہلے آج کی ڈیٹ لکھنی ہے 14 اپریل، مڈل میں جماعت کا کام، یا سائڈ پہ منگل. عنوان آپ کا کیا تھا؟ آنکھ مچولی. گڈ. صفحہ نمبر 23 اور 24 پہ تھا. سرگرمی املا کے الفاظ. ٹھیک ہے. آپ نے کیا لکھنے ہیں؟ یہ املا کے الفاظ لکھنے ہیں. جن کے مس ہو گئے ہیں سرکل کرنا بیٹا جی یہاں سے دیکھ لیں، آپ دوبارہ سرکل کر سکتے ہیں. کھیلے، پکڑم پکڑائی، اونچ نیچ، آنکھ مچولی، گنتی، گا نا تا یہ، گنتی، چھپا، جگہ، نکل، حل کی، ہے لام کا یہ، آوازیں، گس. ٹھیک ہے. یہ گاف اور ہے گے بن گیا، گے اور سین ہے، 2 ورڈ ہیں یہاں. ٹھیک ہے. یہ کیا ہے؟ گس. ٹھیک ہے. اندر گس آئی یا. ٹھیک ہے. گے اور یہ 2 ورڈ ہیں، یہ 2 کا توڑ ہے، گس. رضائیوں، بیس، اور لاسٹ ون ہے غصے. کیا ہے؟ غصے. آپ نے پہلے 1 میں پڑھا ہوا تھا غصہ. ٹھیک ہے. اس طرح ہوتا ہے غصہ. شاید آپ نے ان دونوں پیچھے کہیں لکھا بھی ہے، مجھے اب یاد نہیں ہے آپ نے لکھا تھا کہ 1 نے لکھا تھا، لیکن یہ غصہ ہے اور بڑی یہ جوڑو تو غصے ہو جاتے ہیں. ٹھیک ہے. بہت ایزی ہے آپ کا بیٹا جی. آپ نے یہ کام کرنے ہیں، املا کے الفاظ لکھنے بھی ہیں، اور آہستہ آہستہ جب آپ کو ٹائم ملے 1-2 ورڈ آپ نے اس کی پریکٹس بھی کرنی ہے آپ کو، تاکہ لکھنے آ جائیں، اور چیپٹر کی آپ نے آنکھ مچولی کی ریڈنگ کرنی ہے. اللہ پاک آپ کو اپنے حفظ و امان میں رکھے، تمام مصیبتوں پریشانیوں اور آفات سے محفوظ رکھے. آمین ثم آمین.